जांजगीर चांपा जिला के पामगढ़ ब्लॉक के ढाबाडीह म डायरिया फैल गए हे। डायरिया ले 40 से ज्यादा लोगन मन प्रभावित होए हे। प्रभावित मन के इलाज गांव म ही ब्लॉक स्तर से स्वास्थ्य शिविर लगा के करे जात हे। अब तक 27 लोगन मन गांव म लगे स्वास्थ्य शिविर म इलाज करा चुके हे। उहें, कई लोगन के निजी अस्पताल म इलाज कराए के सूचना मिलत हे। ए गंभीर समस्या के बावजूद जिला स्तर के अधिकारी मामला से अनभिज्ञ हे। जब मीडिया ह ए बात ले अवगत कराइस, तब जाके जिला से स्वास्थ्य अमला ढाबाडीह गांव जाए के तैयारी म जुटिस। वहाँ पे ट्रीटमेंट, जो इलाज वाला कार्यक्रम वहाँ पे चल रहा है और मैं अभी टीम लेके जा रहा हूँ वहाँ पे और मैं जाऊँगा तो एक्चुअल में काउंट पता चलेगा, लेकिन संभवतः लू के कारण हुआ है, है ना। डिहाइड्रेशन वाला ज़्यादा है बोल रहे हैं, उल्टी दस्त की कम है। हाँ, मैं तो यहाँ रहता ही हूँ, लेकिन मेरे को जानकारी अभी अभी हुई है।